श्री सौभाग्य कवच स्तोत्रम पूर्वापीठिका कैलास शिखरे रम्ये सुखासीनं सुरार्चितं गिरीशं गिरिजास्तुत्वा स्तोत्रैर्वेदान्तपारगैः प्रणम्य परया भक्त्या तमपृच्छत् कृताञ्जलिः रहस्यं रक्षणं किं वा सर्वसम्पत्करं वद। श्रीशिवोवाच शृणुदेवे प्रवक्ष्यामि यस्मात् त्वं परिपृच्छसि यस्य श्रवणमात्रेण भवभीतिर्न जायते। एतत् सौभाग्यकवच रहस्यातिरहस्यकं सौभाग्यकवचं देवी शृणु सौभाग्यदायकं। विनियोगः अस्य श्री सौभाग्यकवच स्तोत्रस्य श्री आनन्दभैरवर्षेः अनुष्टुप् छन्दः श्री सौभाग्यसुन्दरी देवता। ॐ क्लीं सौः बीजं ह्रीं क्लीं शक्तिः आं ह्रीं क्रूं कीलकं सर्वसौभाग्यसिद्ध्यर्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः। शिरसि श्री आनन्दभैरवाय ऋषये नमः। मुखे अनुष्टुप् छन्दसे नमः। हृदि श्री सौभाग्यसुन्दरी देवतायै नमः। गुह्ये ॐ क्लीं सौः बीजाय नमः। पादयोः ह्रीं क्लीं शक्तये नमः। नाभौ आं ह्रीं क्रूं कीलकाय नमः। सर्वाङ्गे सर्वसौभाग्यसिद्ध्यर्थे पाठे विनियोगाय नमः। करन्यासः ऐं अङ्गुष्ठाभ्यां नमः। क्लीं तर्जनीभ्यां नमः। सौः मध्यमाभ्यां नमः। ऐं अनामिकाभ्यां नमः। क्लीं कनिष्ठिकाभ्यां नमः। सौः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अङ्गन्यासः ऐं हृदयाय नमः। क्लीं शिरसे स्वाहा। सौः शिखायै वषट्। ऐं कवचाय हुं। क्लीं नेत्रत्रयाय वषट्। सौः अस्त्राय फट्। ध्यानम् ऐहिकपरफलदात्रे मैशानीं मनसि भावये मुद्राम्। ऐन्दवकलावतंसामैश्वर्यस्फुरणपरिणतिं जगतां क्लीबत्वदत्यहन्त्रे क्लिन्नमनस्कां महेश्वराश्लिष्टां क्लिप्तजनेष्टकर्त्रीं कल्पितलोकप्रभां नमामि कलां। सौभाग्यदिव्यकनिधिं सौरभकचवृन्दविचलदलिमालां सौशील्यशेषतल्पं सौन्दर्यविभामञ्जरीं कलये। पाशपाणे श्रीपाणे भावये चापपाणे शरपाणि दैवतं यत्प्रभापटलपाटलं जगत् पद्मरागमणिमण्डपायते। हेमाद्रौ हेमपीठस्थितामखिलचुरैरेड्यमानां विराजत्। पुष्पेष्विश्वासपाशाङ्कुशकर कमलां रक्तवेशातिरक्तां दिक्षुद्यद्भिश्चतुर्भिर्मणिमयकलशैः पञ्चशक्त्याञ्चितैः स्वभ्रष्टैः क्लिप्ताभिषेकां भजत भगवतीं भूतिदामन्त्ययामे। कवचस्तोत्रम्
शिखाग्रं सततं पातो मम त्रिपुरसुन्दरी शिरः कामेश्वरी नित्या तत्पूर्वं भगमालिनी नित्यक्लिन्नावताद्दक्षं भीरुण्डा तस्य पश्चिमं वह्निवाचिन्यवेद्वामं मुखं विद्येश्वरी तथा शिवदूते ललाटं मे त्वरिता तस्य दक्षिणं तद्वामपार्श्वमवतात् तथैव कुलसुन्दरी नित्या पातु भ्रुवोर्मध्यं भ्रुवं नीलपताकिनी वामभ्रुवं तो विजया नयनं सर्वमङ्गला ज्वालामालिन्यक्षिवामं चित्रा रक्षतु पक्ष्मणि दक्षश्रोत्रं महानित्या वामं पातु महोद्यमा दक्षं वामं च वटुका कपोलौ क्षेत्रपालिका दक्षनासा पुटं दुर्गा तदन्यं तु भारती नासिकाग्रं सदा पातु महालक्ष्मीर्निरन्तरम् अणिमा दक्षकटिं महिमा च तदन्यकम् दक्षगर्णं च गरिमा लगिमा चोत्तरं तथा ऊर्ध्वोष्टकं प्राप्तसिद्धिः प्राकाम्यमदरोष्टकम् एषित्वमूर्ध्वदन्तांश्च यदोदन्तान्वसित्वकं रससिद्धिश्च रसनां मोक्षसिद्धिश्च तालुकम् तालो मूलद्वयं ब्राह्मे माहेश्वर्यौ च रक्षतां कौमारी चिबुकं पातु तदधः पातु वैष्णवी कर्णं रक्षतु वाराहे चन्द्राणि रक्षता ददः क्रिकाटिकां तु चामुण्डा महालक्ष्मीस्तु सर्वतः सर्वसंक्षोभिणी मुद्रा स्कन्दं रक्षतु दक्षिणं तदन्यं द्राविणी मुद्रा पायादंसद्वयं क्रमात् आकर्षणे वश्य मुद्रा चोन्मादिन्यथ दक्षिणं भुजं महाङ्कुशावामं खेचरे दक्षकक्षकं वामकक्षं बीजमुद्रा योनिमुद्रा तु दक्षिणं लसत्त्रिखण्डिनी मुद्रा वामभागं प्रपालयेत् श्रीकामाकर्षिणी नित्या रक्षताद्दक्षकूर्परं कूर्परं वाममवतात्सा बुद्ध्याकर्षिणी तथा अहङ्काराकर्षिणी तु प्रकाण्डं पातु दक्षिणं शब्दाकर्षिणी का वामं स्पर्शाकर्षिणी कावतु प्रकोष्ठं दक्षिणं पातु रूपाकर्षिणी केतरं रचाकर्षिणी का पातु मणिबन्धं च दक्षिणं गन्धाकर्षिणी का वामं चित्ताकर्षिणी कावतु करभं दक्षिणं धैर्याकर्षिणी पातु वामकं स्मृत्याकर्षण्यसौ वामं नामाकर्षिणी केतरं बीजाकर्षिणी का पायात् सततं दक्षिणाङ्गुले आत्माकर्षिणी का त्वन्या अमृताकर्षिणी नखान् शरीराकर्षिणी वामानखान् रक्षतु सर्वदा अनङ्गकुसुमाशक्तिः पातु दक्षिणस्तनोपरि अनङ्गमेखलाचन्यस्तनोर्ध्वमभिरक्षतु अनङ्गमदनादक्षस्तनं तच्चूचुकं पुनः
रक्षतादनिशं देवी यनङ्गः मदनातुरा अनङ्गरेखा वामं तु वक्षोजतस्य चूचुकम् अनङ्गवेगिने क्रोडमनङ्गास्याङ्कुशावतु अनङ्गमालिनी पायात् वक्षस्थलमहर्निशम् सर्वसंक्षोभिणी शक्तिर्हृत्सर्वद्राविणी परा कुक्षिं सर्वाकर्षिणी तु पातु पार्श्वं च दक्षिणम् आह्लादिनी वामपार्श्वं मध्यं सम्मोहिनी चिरं सा सर्वस्तम्भिनी पृष्ठं नाभिं वै सर्वजृम्भिणी वशङ्करी वस्तिदेशं सर्वरञ्जिनी मे कटिं सा तु सर्वोन्मादिनी मे पायञ्जघनमण्डलम् सर्वार्थसाधिनी शक्तिः नितम्बं रक्षतान् मम दक्षस्फिचं सदा पातु सर्वसम्पत्तिपूरिणी सर्वमन्त्रमयी शक्तिः पातु वामस्फिचं मम पायात् कुकुन्दरद्वन्द्वं सर्वद्वन्द्वक्षयङ्करी सर्वसिद्धिप्रदा देवी पातु दक्षिणवङ्क्षणं सर्वसम्पत्प्रदा देवी पातु मे वामवङ्क्षणं सर्वप्रियङ्करी देवी गुह्यं रक्षतु मे सदा मेढ्रं रक्षतु मे देवी सर्वमङ्गलकारिणे सर्वकामप्रदा देवी पातु मुष्कं तु दक्षिणं पायात्तदन्यमुष्कं तु सर्वदुःखविमोचिने सर्वमृत्युप्रशमने देवे पातु गुदं मम पातु देवे गुह्यमद्यं सर्वविघ्ननिवारिणे सर्वाङ्गसुन्दरी देवी रक्षताद्दक्षशक्तिकं वामशक्तितलं पायात् सर्वसौभाग्यदायिने अष्टैवं मम सर्वज्ञा देवी रक्षतु दक्षिणं वामाष्टैवं सर्वशक्ते देवी पातु युगं मम सर्वैश्वर्यप्रदा देवी दक्षजानुं सदावतु सर्वज्ञानमयी देवी जानुमन्यं ममावतात् अव्याद्देवी दक्षजङ्गां सर्वव्याधिविनाशिनी तदन्यां पातु देवी सा सर्वाधारस्वरूपिणी सर्वपापहरा देवी गुल्फं रक्षतु दक्षिणं सर्वानन्दमयी देवी वामगुल्फं सदावतु पार्ष्णी मे दक्षिणं पायात् सर्वरक्षास्वरूपिणी अव्यात् सदा सदा पार्ष्णे सर्वेप्सितफलप्रदा दक्षाङ्घ्रि पार्श्वं वशिनी पूर्वं वाग्देवता मम सर्वं कामेश्वरे चोर्ध्वा मदो वाग्देवता मम मोदिनी प्रपदं पातु विमला दक्षिणेतरे अङ्गुलेररुणा पातु दक्षपादनखोज्ज्वला तदन्या जैनी पातु सदा सर्वेश्वरी मम दक्षवामपादतलं कालिनी देवता मम कुर्वन्तो जृम्भणा बाणाः त्रैलोक्याकर्षणं मम मोहं संहरता दिक्षु कोदण्डं भृङ्गमौविकं करोतु सततं पाशे वशीकरणमद्भुतं
विदद्यादङ्कुशं नित्यं स्तम्भनं शत्रुसङ्कटे पीठं मे कामरूपाख्यं पातु कामान्तिकं मनः पूर्णं पूर्णगिरेः पीठं कान्तिं मे जनयेत् सदा जालन्धरमन्यजालन्धरपीठं मे रक्षतु सायुज्ये नियतां प्रज्ञां श्रीपीठं श्रीकरं मम कामेश्वरी त्वात्मतत्त्वं रक्षेद्वज्रेश्वरी तथा विद्यातत्त्वं शैवतत्त्वं पायात् श्रीभगमालिनी कामं विद्यान्महाशत्रूनमृतार्णवमानसं क्रोधं क्रोधापहाहन्यान् मन्युं पैताम्बुजासनं लोभं चिदासनं हन्यात् देव्यात्मामृतरूपभाक् मोहं संहरताच्चक्रं मदं मन्त्रासनं मम मात्सर्यं नाशयेन्नित्यं मम सन्ध्यासनं तथा आधारं त्रिपुरा रक्षेत् स्वाधिष्ठानं पुरेश्वरे मणिपुरं मणिद्योता पायात् त्रिपुरसुन्दरे अव्यादनाहतं भव्या नित्यं त्रिपुरवासिने विशुद्धिं त्रिपुराश्रीश्च आज्ञां त्रिपुरमालिने इडां मे त्रिपुरा सिद्धा त्रिपुरा चापि पिङ्गलां सुषुम्नां पातु मे नित्या पायात् त्रिपुरभैरवी त्रैलोक्यमोहनं चक्रं रोमकूपांश्च रक्षतु सर्वाशापूरकं चक्रं सप्तधातुश्च रक्षतु सर्वसंक्षोभणचक्रं प्राणाद्यं वायुपञ्चकं सौभाग्यदायकं चक्रं नागाद्यनिलपञ्चकं सर्वार्थसाधकं चक्रं कारणानां चतुष्टयं सर्वरक्षाकरं चक्रं रक्षतान्मे गुणत्रयं सर्वरोगहरं चक्रं पायात्पुर्यष्टकं मम सर्वसिद्धिप्रदं चक्रमव्यान्मे कोशपञ्चकं सर्वानन्दमयं चक्रं यशः कीर्तिं च रक्षतु सौन्दर्यं मन्मतः पायात् धृतेश्चापि रतिं मम प्रीतिं मे पातु या प्रीतिः रूपं पातु वसन्तकः संकल्पं कल्पकोद्यानं महालक्ष्मी श्रियं मम कान्तिं कपालिनी रक्षेत् मन्दिरं मणिमण्डपः पुत्रान् संख्यनिधिः पायात् भार्यां पद्मनिधिस्तथा मार्गे क्षेमङ्करे रक्षेत् मातङ्गे मुकुटं तथा योगिनी प्रकटाद्यास्ता नवद्वाराणि पान्तु मे भोजने मामन्नपूर्णा मातङ्गे क्रीडनेवतात् वने रक्षतु मां दुर्गा जाग्रते दुष्टनिग्रहे त्रिदाहङ्कारनैष्ठुर्य दोषत्रयं मलत्रयं डाकिन्यो योगिनी मुख्याः संहरन्तु ममानिशम् इच्छाशक्तिर्गुरोर्भक्तिं पातु मे ज्ञानमात्मने ज्ञानशक्तिः क्रियाशक्तिर्वैराग्यविषयेष्वपि हृत्पद्मकर्णिका मध्ये ह्रीङ्कारे परिरक्षतु वैखरे श्रवणं पातु मध्यमामननं पुनः योगं रक्षतु पश्यन्ते
साक्षात् ज्ञानपरा मम ब्रह्माणि जागृतं पातु शयानं वैष्णवे तथा सुषुप्तौ चण्डिका पातु तुर्या मे मोहकारिणे सदा मां भैरवी पातु जगद्भरणपण्डिता चरणम्भोरुहानन्द परामृतरचेरिता प्लाविनी कुण्डली पूर्णा अन्तरात्मन् सदावतात् अष्टदिक्षु महेन्द्राद्या सायुधाः पान्तु सर्वदा पायादूर्ध्वादिशं ब्रह्मा विष्णुश्चक्रायुधोऽप्यदः अनावृत्तानि स्थानानि कवचेन तु यानि मे तानि सर्वाणि रक्षन्तु शिवाद्या गुरवः सदा एतत् सौभाग्यकवचं शङ्करं यस्तु पाठयेत् त्रिसन्ध्यं यः पठेत् भक्त्या शृणुयाद्वा समाहितः तस्य शीघ्रेण सिद्ध्यन्ते सिद्धयस्त्वणिमादयः गुटिका पादुकाद्यष्ट सिद्धयः सम्भवन्ति च वत्स्याद्यन्यष्टकर्माणि योगश्चाष्टाङ्गसंयुतः ब्रह्मा विष्णु गिरीशेन्द्र कन्दर्परतिभिः सह विचरन्ते तदखिलान् सिद्धगन्धर्वसेविताः तस्य स्मरणमात्रेण ग्रहभूतपिशाचकाः कीटवत् प्रपलायन्ते कूष्माण्डा भैरवादयः तस्याङ्घ्रितो यः पतनात् प्रशाम्यते महारुजः तत्पादकमलासक्त रजोलेशाभिमर्शनात् वश्यं भवति शीघ्रेण त्रैलोक्यं सचराचरम् आबालमहिला भूपः किमु माया विमोहिताः किमु माया विमोहिताः किमु माया विमोहिताः इति वामकेश्वरतन्त्रे नित्या षोडशी कार्णवे श्री सौभाग्यकवचम्।